सब्सक्राइब कयो रियाज़ एडिट यूट्यूब चैनल के घंटी जे आइकन ते लाजमी क्लिक कयो त जीअं तव्हांखे हर नए वीडियो की अपडेट मिलती रहे। अस्सलाम वालेकुम विक्टोराट सी पार्ट नंबर 2 सां गॾु मां तव्हांजो होस्ट रियाज़ हुसैन शेर। दोस्तों अॼु पाण सिखंदासीं विक्टोराट कीअं ठाहिजे यानी कार्टून में कीअं क्रिएट कजे। उन लाइ तव्हां अगरि पहिरियों वीडियो न आहे ॾिठो त उहो ज़रूरु ॾिसो। मथे आई बटन ईंदो हूंदो, तव्हां उन ते क्लिक करे उहो वीडियो ॾिसी सघो था। अपलोड करे चुको आहियां। ऐं दोस्तों अगरि तव्हांखे विक्टोराट इमेज ठाहिण सिखणो आहे त हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसो ऐं वीडियो खे लाइक ज़रूरु कयो। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। वीडियो खे स्टार्ट था कयूं दोस्तों।
तो दोस्तों असांजी जेकी इमेज आहे उहा तैयार थी वई कंप्लीट थी वई कार्टून इमेज। हाणे असां बैकग्राउंड ठाहींदासीं त उन लाइ तव्हांखे इंतज़ारु करिणो पवंदो पार्ट 3 जो। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।